भी बाजे छे हमरा तो विश्वास नहीं होइए, लेकिन एगो बात तो और हमर सुन गे जहर जिंदगी में हो जहर जिंदगी में घोर के दवा करबे हमर मोरल मुहम्मद जहर जिंदगी में जहर जिंदगी में घोर के तबाह करबे जहर जिंदगी में घोर के तबाह करबे तोहर डोली उठतो एने हमर यारे हमरा न करी है कि सीएच में भरती और एक प्यारा सा पुरस्कार है की नाम कह लिया जितेंद्र यादव महेश खोट जितेंद्र यादव जी के सौजन से शानदार 101 रुपए के प्यारा सा पुरस्कार है। बहुत बहुत धन्यवाद। गे एने तोहर डोली उठतो जब हमरा से चोरा के तू बियाह कर में अच्छा आ तोहर माई बाप जे हमरा छोड़ के विवाह तोरा करतो जी ते एने तोहर डोली उठतो गे एने हमर अर्थे और आज ही मिंटू सहनी जी वैशाली जिला से इनका तरफ से शानदार 501 रुपया के पुरस्कार एक बार जोरदार ताली दान देने वाले के लिए होना चाहिए। गे गोरी गे एने तोहर डोली उठतो एने हमर अर्थे हमरा ने करी है गोरी डीएमसीएच में भर्ती और हम आगे गावे आई जही तो बारात जहिया अरे यही तो तोहर कनिया जीवन जान मरबो सिनबे में छुरिया छुरी मार लगी जी तू जे छुरी मार लगी जी तो हम गोली मार लेबो गे बाबू क्या है नहीं हम गोली मार लेबो कहो आगे कहो जही तो बारात जहिया आई तो तोहर कनिया जीवन जान मरबो सिनबे में छुरिया आई तो बारात जहिया आई तो तोहर कनिया जीवन जान मरबो सिनबे में छुरिया तुझ हमरा से मिल के बेवफा बना तुझ हमरा से मिल के
शादी बाद हमरा से प्यार वाला बात याद शादी बाद हमारा सपना प्यार वाला बात याद लेकिन तू जे अगर छुरी मार लभी तो हम की करब मालूम है? आगे पीढ़ी के जोरा अब पियवा के कोरा आ जब ही जइया हमारा के छोड़ी के जान इमरे खाली देखे छी हैं गे गोरी आगे पीढ़ी के जोरा अब पियवा के कोरा आज भी जहिया हमारा के छोड़ी के जा आगे गौआ नगोर में लई गे मुहम्मा देखई गे गोरी हम यो चचा के गवाह रखने छिए हम चचा के गवाह रखने छिए जहिया तू हमरा से अगर विदा भेजबी अच्छा अलविदा के देबी आगे गौआ नगोर में लई गे मुहम्मा देखई ताली बजा के भैया हमारी लेहब दिया